माए। हाँ बेटी। ये गोसे भी सूख गए हों तो लियावां के? पहुंचा देंगे, तो लाग रहे हैं। एक काम करो, दोपहरा हो रहा सै, कालजी चालियो। हाय रे मेरा टेडी बियर, देख गोसी जचांती कितनी सुथरी लग सै। चौधरणे। बाबू। नमस्ते बाबू। और चौधरणे, ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं। क्यों खामखा घाम में दुखी होई रह्या करै तू? देखिए कितना भूरा गाच सै, काली पड़ जाएगी। ले, तेरे खातर केले ल्याया सूं। ये केले चाले तेरे ते। ये दिखे मन्नै बढ़िया। बाबू। हाँ बेटा। हम भी खड़े थे। ए मन्नै भी दिखे सै तम दोनों जणी खड़ी सो, पर के करूं, पहला तेरी सासू की राम रमी लेणी जरूरी सै, ना तो या बुरा मान जाएगी। कोई बात कोना, क्यों बुरा मान रही सो? आ जाओ दोनों उरे नै, ले थारा भी सिर पुचकार दूं सूं। अपणी सासू की सेवा पाणी बढ़िया कर रही हो कि नहीं? बूझ लो माँ तै। हाँ चौधरणे, कोई शिकायत तो नहीं सै? ना ना, जिन छोरियां का आप जिसा बाप हो, उन तै शिकायत थोड़ी ना हो सके है। वा बात तो सै, पर नू देख घाम कितना तेज पड़न लाग रहा सै। तै जांगा मैं, चाल घर नै चाल के बात करांगे। हाँ हाँ, चालो घर नै चालो। बाबू, फिर एक बात बताओ, न्यू बिना बताए क्यूकर आगे तम? ए, वो फेटण का जी कर गया था, मखा ले थारा हालचाल बूझ जाऊं सूं। हैं? अच्छा। मैं जाती आ गया था। अच्छा, तो आ जाओ घरां, चाय पाणी बणावांगे। ठीक सै। थोड़ी बहुत शर्म कर लिया करो, दोनों छोरी बराबर में खड़ी थी, के सोचेंगी, भाज के गले लाग गया मेरे। जा ना तू, ये जमाना बदल रहा सै, या तो नॉर्मल सी बात सै, तो खामखा भूंडा मुंह कर रही सै। जिस दिन किसे का शक हो गया ना, इस घर की देहली चढ़न खातर भी तरसैगा। शुभ शुभ बोल, तन्नै बेरा है, तेरे बिना मर जाऊंगा मैं। मेरा जी जाणै है क्यूकर मेरे दिन कटण लाग रहे हैं और क्यूकर रात। रहण दे इस मजनूपने नै, थोड़ी बहुत उम्र का लिहाज कर ले। तू मान गई होगी अपने आप नै बूढ़ा। जवान पड़्या हूँ कती नू का नू, बळद बरगा। के आप भी, कती ए शर्म कोनी आती। पर एक बात बताऊं, जी मेरा भी ना लागता आपके बिना। हाय रे मेरे भात के लाडू, तू इसी बात करे ना, दिल के भोरे भोरे से हो जा। जा ना चौधरी, तू भी मजाक करे जा सै, भूल जा सै, तेरा मेरा एक और रिश्ता सै। मन्नै तो एक रिश्ते का बेरा, प्यार। और चौधरणे, गेहूं कितने के लिकड़े? हाँ, गेहूं तो सही लिकड़ रहे हैं, ये कट्टे आपका आगे पड़े हैं। चलो, देख बढ़िया। लो। न्यू सै, एक खेत और रह रहा सै, वो भी लिकाड़ेंगे। किमे लेट नहीं हो रहे हो लामणी में? हाँ, लेट तो हो रहे सैं। बेटी, तेरे बाबू खातर है ना रोटी राटी बनवा दे। ठीक है माँ, चाय ले लो, अपना प्लेट ले जाओ। वैसे कॉफी बनवा देती। ना, चाय भी ठीक सै, कोई दिक्कत ना सै। बाबू चाय पिया करे माँ। अच्छा, एक काम करिए, वो ना बूरे में घी गेर दिए। ठीक है माँ। ठीक सै, ले, ले जा। बना ले बेटा। एक घूंट भर दे ना, मीठी हो जाएगी। ना। पी ले। कती ना भरूं। और ले। मैं तो नाराज हूँ तेरे ते। क्या खातर है? क्या खातर की? तै केले लेके आया, तन्नै नू बेरा था, मन्नै बर्फी पसंद है, जानबूझ के ठा ल्याया। अच्छा, इसी बात करै जणू मन्नै बेरा ही कोन्या। अरे, एक तो इतना परोस रहा गाम, ऊपर तै सारे गाम में एक दुकान है, दुकान बंद थी, ना तो ले आऊं है। बर्फियां की माया तेरे तै बड्डी सै के, सांझ नै ले चलूंगा और गैल गैल समोसा भी खुआ के ले आऊंगा। सच्ची? मुच्ची। ठीक तो ले। स्याणी, एक बात मेरे दिमाग में चक्कर काटण लाग रही है। के? यो बाबू तीसरे दिन केलां की चार फली ठाके अर क्यूकर आ ज्या है? तो बाबू है, आ ना सकता के म्हारे तै मिलण? पर तू तीसरे चौथे दिन का के हिसाब बना है? आपनै एक बात बेरा है ना अच्छी तरियां कि मेरे भाई भाभी बाहर रहवै हैं, मेरे भाई की नौकरी लाग रही है, माँ मेरे है कोन्या, बाबू का इकल्ले का जी ना लागता, इब म्हारे तै मिलण भी ना आवै के, बेटी हैं उनकी हम। तो पूरा जी डट जा है? क्यों, अपने बालक दिखे तो किसका जी ना डटे? थमने ना अच्छा लागता हो तो वा बता दियो, मैं तो कह दूंगी मेरे बाबू ने कि बाबू मत आया कर, ना लागता उन्हें अच्छा। तो फिर इसा रूंतड़ा मुंह क्यों बना रखा है? मैं तो नुए बनाऊंगी, जब थमने कोई सुहाता ही नहीं। तो मन्नै तो बूझे, तो तेरा बाबू तेरे भाई हर के साथ चल्या जाए। अच्छा, बहू बेटा थोड़ा अच्छा लगेगा के बाबू? और ऊं भी छोटा सा क्वार्टर बन रहा है, कित तो वो लोटेंगे और कित बाबू रहेगा। तो बुरा अच्छा लगे के, गाम समाज के कहेगा कि चौधरी तीसरे दिन मुंह ठा कै जावै है। गाम समाज किमे कोना कहवै, जब खुद का आपा बढ़िया होगा ना, तो गाम समाज की के हिम्मत कुछ कह देवे। और बाबू कौन सा थमने तंग करे, बेचारा बैठक में बैठा रहे है। या बात तो ठीक सै, पर नू है, बाबू नू कह्या करो कि महीना दो महीना में आ ज्या ना, तो कोई आंट कोनी, तीसरे चौथे दिन अच्छा ना लागे। या तो कोई बात ना होती कि दो दो महीने में आया कर। मेरे बाबू इसा है, जल्दी मन उठ जावै उसका कि बालकां तै मिल लियो एक बारी। दो छोरी है और दोनों एक ही घर में, दोनों तै कट्ठा मिलना हो जावे है, तो के बुराई है? नू है, पहलड़े माणस है ना, अपनी छोरी का घर का पाणी भी ना पिया करते, और बाबू इतने इतने दिन रुक के चल्या जा है, थोड़ा अजीब सा लागे मन्ने तो। अच्छा, इब मेरे बाबू आड़ै आके खा लेवे, पी लेवे, तो वो तन्ने बुरा लागे है, है ना? ना, बुरा क्यों लागे? ठीक सै, मन्ने तो थारे तै बात ए ना करनी, थम तो न्यू ए करया करो, इब मेरे बाबू भी अच्छा ना लागते थमने, काल नै हम भी अच्छी ना लागे दोनों जबान। यार तू ये छोटी छोटी बातों पर है ना, रबड़ की ज्यों बंधाया मत कर। पहले आली बात अलग थी और ईब की बात अलग है, समझ गए थम? और जब मेरी माँ जिंदा होती ना, तो क्यां नै थारी सुननी पड़े है हमने। ठीक सै, तो मैं तो किमे ना कहता, आ ज्या कर, चल्या जागा, मेरा के लेवा है। हाँ तो मुंह भी मत चढ़ाया करो, प्यार तै बोल्या करो, थारा भी बाप ए समान सै, थारे भी किमे लागता होगा। हाँ, हाँ, लागे है पापा जी। हाँ। ठीक सै, तो रोटी पाणी बूझ ली ना बूझी? रोटी दे दी, चाय दे दी। थारे ती ल्याऊं के चाय बना के? वो भी ताते हो रहे हो। रहने दे बस, सीळा पाणी पिया दे फ्रिज का। ठीक है। अरे ओ भाई, देख घणे कान तो खावै ना। मैं न्यू कहूँ, खड़्या ए खूंटा गाड़ दिया जमा। ओ भाई, ले जा, जा। नौ महीना तू मेरा पैंडा छोड़ै कोनी। ले जा। के ले जा? 75,000 रुपये का है। 80 की है भैंस, 80 तै 81 हो सकै है, 79 नहीं। जिद्दी नहीं पकड़े करे हैं। या जिद्दी होवेगी, ठीक है। न्यू भैंस फ्री की कोनी हांडदी, तने न्यू बेरा 5000 रुपये थोड़े कम करे तू। ये भी होया करे 100-50 की बात। मैं न्यू कहूँ या म्हैस तुल गी बे, ये भी इसतै फालतू बिकै कोनी, उरै खड़ी रह सकै है। सारे व्यापारी आ लिए। कोई बात कोनी, ना बिकेगी ना तो दूध पी लेंगे। तो तू खामखा नी लाग रही है जिद पकड़ने, कोनी काम की, दे दे के और दूसरी ल्यावांगे। तेरे में इतना दिमाग ना है और इन्ने लक्षणां तै तू घर का नाश करेगा। जब बाबू होंदा ना, कती नहीं करण दे तने यो काम। बाबू कौन है सर पे? हूँ के? एक बात था कि मैं न्यारा दूध दे गया, इसका गल पड़ रहे। अरे 60,000 रुपया की लिया था मैं 2 साल पहला, दो ब्याह इसने दूध आड़ै दे दिया। डेगा डिगू दी हाँ का नहीं, 3 महीने रह रहे इसके आड़ै दाऊं घसीटी काट देगी यार। तो पाल रखी है खवा खवा के, न्यू बेचण नै कड़ै तै आवै भैंस। 2-2.5 साल पहले के रेट था डांगरां का, अर इब कितना बध रहा सै? तने न्यू बेरा है कितनी महंगी तो मैं दवाई खवाऊं हूँ। देख, लेवटी बढ़ाण की। इस तै कड़िया नहीं है डोके फालतू दिन दिन है। वह 10 किलो पाछली गेड़े थे, वह इब काढ़ै सै। आई गेड़े के चोचले इतने रही हैं, बिना बात के रुपया लगवाण लाग रही है। इब काला भैंस ब्याओगी ना, इब काला देखिए कितना दूध देगी, कम तै कम भी 16 किलो देगी। अगले के जाके ब्याओगी भी। मैं ना बेचण दूं। दे दी, खोल के ले जा अगला। स्याणा बनने की जरूरत ना है, मैं अपनी नौबरी में बांध दूंगी और ताला ला दूंगी। मैं न्यू कहूँ अगले को खोलना हो, तमाशा बनाने की जरूरत नहीं है। अगले के पंजे काट दूं, खोल के बड़े ले जा। मैं न्यू कहूँ मर्द माणस की इज्जत जिदे घट्या करे, जिद घर की बीरबानी आके तमाशा बनावे। तो अपनी जबरदस्ती इज्जत घटवाओ हो तुम, ठीक है? जायज बात करो ना, कितने ना इज्जत घटे, ये तुम करो तो इसी बात। म्हारा दिमाग तो सही रही और तेरा गोड्या में। देख, मन्ने तो इस भैंस तै प्यार हो रहा है, मैं ना बेचण दूं। अच्छा? हाँ। मेरी सुसरी, तू उससे प्यार कर, तू मेरे तै कर लेना है। घणी फालतू बकवास करने की तो जरूरत है कोन्या। तू ना जानता इस व्यापारी ने, मैं जानू। जिस घर में बड़ जा ना, उसमें खुंड बाजे बाजे। तेरी बुआ का छोरा है यो। मैं न्यू कहूँ, मर्द माणस का कहना मानना चाहिए। मर्द माणस के ऊपर को लुगाई जाएगी ना, बात अच्छी नहीं रहेगी। मर्द माणस पायां नीचे लोटेगा ना तो ऊपर का जाना पड़ेगा। अरे एक बात बता, सात फेरे लिए थे, कसम खाई थी, अक एक दूसरे के संगी साथी रवांगे, और तू मेरी बात मानेगा तो तन्ने माननी पड़ेगी। ब्याह के गीत सारे साचे कोनी होंदे। तो कुछ तो होवे है। और तो या बात भी कही गई थी, अगर जो यू घर का फैसला करेगा ना, उसमें तेरी हाँ होगी जी, तो डोगा ही नाड़ मार थी नू करके ना। हाँ, तो फिर तेरी भी तो हाँ होनी चाहिए मेरे फैसले में। अरे बनोने एक खोला खातर मन्ने नू कही थी, डिगा डिगू दे सुसरी ने पांगे सिंगाली ने। मैं तो ना डगाऊं, मैं कहण लाग रही, मन्ने सूधी भैंस तारी है यार, कम खावा है। कम खावा है, 200 पे आई गेड़े तूड़ के ठुकवा दे है, सारे इसका वो बमो काट दे है। वो दूसरी ने बेच दे, वो निरा मूत है। निरा मूत है, और कड़े ले जावा। मैं आप तै कहूँ थी ना, चाल आड़ी बस में मत आइयो, पर आप ना माने। 1-2 घंटे पार्लर में चली जाती और फिर शाम सी ना आ जावर, सीळे सीळे, गर्मी ना लागर। इब गर्मी में दुखी होए दोनों जने। बोली, हैं? भगवान कसम, ब्याह करना है ना, हाथी का पैर बराबर सै। हाँ, मन्ने राह की बात कह दी ना, तो थमने गलत ए लागेगी। चाल, चाल, ये माथा खराब ना करे, गाल के बीच में लमाना है। के बात है, कित चाले हो प्रेमी जोड़ा? घर नै जा हाँ। अच्छा, मैं तो न्यू सोची, मखा मौसा आले केले सांभळ गए, इब जाजा की भी लेण लाग गए। कहण का मतलब के है तेरा? भाभी नै गाम फेटा ल्याया के? अरे मैं भी पागल हूँ, भूल जाऊँ, मौसा तो आड़े हैं। फिर तेरे के दिक्कत आ रही है? अरे मेरे कोई दिक्कत कोनी, दिक्कत तो जिस दिन होवेगी ना, जिब थारे होवेगी। कहणा के चाहो है? अरे कहणा के चाहूँ हूँ? अरे सारा गाम रुक्के मारै है के राज और कै दो बहुआं गेली बापू भी धेज मारया है। देवर, जितनी जबान हो ना, उतनी काढनी चाहिए। घणी जबान काढी हुई सेज जाया करै। भाभी, मन्नै तो तू डांट देगी, आ गाम नै कुकर डांटेगी? सारा गाम किलकी मार के कहै है, तीसरा दिन लणियार आया रह उनकै। ओ भाई, तू चालता बण, घणी तीन पांच तो करै मतनी, यो म्हारा घर का मामला है, अपणा आप सुलझ जांगे, जा। ठीक सै भाई, हेज प्रेम में बताऊं था, भुगत लियो ही। हाँ। इतने हेज प्रेम की हमनै जरूरत ना है। हाँ। चलो जी। चलो जी, कड़ै चलो? या बिल्ली रास्ता काट गी, दिखै कोनी? तो फिर इब के करें? इब के करां? मैं कहूँ था, जब तो तन्नै तेल पर की सीटी लग गई। हाँ, तो फिर दुनिया का तो काम हो बोलण का, बोलण द्यो। थम भी न्यू चाहो के मेरा बाबू ना आवै घर नै। बस, या बात की रै पकड़ राखी सै, मेरा बाबू नहीं आवै, मेरा बाबू नहीं आवै। चल, आज आवैगा। तो फिर दुनिया की सुणो क्यों हो? नहीं आवैगा। बेरा कोमल, कई बै न्यू जी करै है, अक गाम की जमीन बेच कै आड़ै ले लूं दो चार खेत तेरे धोरै। उड़ै तो वो भी नहर नूर का पाणी लागै, आड़ै फव्वारे में पाणी दिया जा सै। दोनों बैठे रहवांगे खेत में, अर ऊपर तै फव्वारे चालते रहेंगे। एक बात बता तू मन्नै, जब तू बुढ़ापे में इतना रोमांटिक है, तो जवानी में कितना को होगा? जवानी की तो बूझै ए मतना तू, पक्का निशानेबाज होया करता। जिस पै गुलेल साध दी ना, आउट करे बिना ना छोड़्या करता। साइकिल लेके जब गालां में तै लिकड़्या करता ना, टाली बजाता, सारे गाम की लुगाई इकट्ठी हो जाया करती। देख, अजय आ लिया। एक बात बता, जब तेरे गाम में तेरी इतनी लुगाई फैन थी, फिर तू आड़ै के करै है? अरे वे तो फैन फैन थी, पर के करूं, मेरा दिल तो तेरे पर अटक रहा सै। चल झूठा। इसमें झूठ के बोलनी? झूठे बोल रहे हैं। तन्नै मेरे प्यार के ऊपर विश्वास कोन्या? ना। तो कुएं में कूद के दिखाऊं, मर जाऊं? जब तू इसी इसी बात करै है ना, तो मेरा और छो उठै सै। क्यों किसे का नाम लेवै? मेरी सौतन है वे सारी की सारी। उनकी जगह तेरे आगे कुछ भी ना बावली। सच्ची। तू तो दिल में बसै है। इन सारी बातां नै छोड़, जिस दिन इन बालकां नै बेरा पाटैगा, उस दिन के राह घाट होगा? के अपणे रिश्ते नै ये मंजूरी दे देंगे? तन्नै मैं पछाणा ही कोन्या। असली छलिया सूं, सौ रास्ते हैं। तू मन्नै जाणती कोन्या अच्छी ढाळा, कोई ना कोई तरकीब तो काढ ए दूंगा। बस तू बीच सफर में मेरा हाथ मत छोड़िए। किसी बात करो हो, मैं तो हाथ कोनी छोड़ूं, पर सौआं में तै एक आधा रास्ता मन्नै ही बता दे। तू बस देखती रह, इसा कदे होगा ना, बताण तै ज्यादा करण में विश्वास रख्या करूं मैं। अच्छा। चलना घर नै? बैठी रहना, जी लाग रहा सै। इब के वार होई सै। बहू बाट देखती होंगी, सोचती होंगी, माँ तो बेरा नी कड़ै रहण लागी आजकल, खेत में तै बाहर लिकड़ने ना देता तू तो मन्नै। तू भी घर बार की कोली ए भरी रह सै। चल भाई, ना ए मानती। ये मतलब तो एक लकड़ा का दोनों एक जैसे हो रहे हैं। अच्छा। आगे आगे बाज ली ना। ये बात तो है। आले भी ना। पर मैं बताऊं भाई। प्रदीप है? क्यों बाज रहा है? आजा। अरे कित्ते कोनी बाज रहा। अरे मौसा गोद ले लिया के थमने? ना भाई। ओ यार, तीसरे दिन आ खड़्या रहे है। भाई, ओ न्यू आवै, तन्नै बेरा सै सारी बातां का। मेरी सासू तो सै कोनी। अर वो साळा अर उसकी घरआळी वो लाग रहे नौकरी चंडीगढ़, तो इसका एकला बेचारा टाइम पास कोनी होंदा, जा म्हारी चक्कर मार ले है। बेरा कोनी भाई, उका जी लागे के ना लागे, बाकी म्हारी दुकान में केले का दाम जरूर बढ़वा दिए उसने। अच्छा रे। हाँ, और लगदा री तो पेड़े ही लग गया मांग करने, ले पेड़े भी ले आया करो। न्यू है, किसे का आंट भीड़ लाग रही हो ना, वो बेचारा आपका टेम काटण खातर एक दूसरी जगह रहन बसेरा करे लिया करे सै, घणे गेल नी पड़्या करदे। अर केले तेरे धोरै तै ल्यावै सै, तो रुपये दे के आंदा होगा भाई। हाँ, पीसे तो ले दे है भाई, वो के कोसा फ्री में ले जा है। फिर न्यू था प्रदीप, थम प्यारे थे, मन्नै लागै थारी जमीन के कोई हिस्सेदार नी हो जा, अपना हिसाब ला लियो। के कहना चाहो रे तू? अरे कहना तो ठीक चाहूँ हूँ, अर उस मलंग का छोरा नौकरी लाग रहा, बढ़िया पोस्टिंग, अच्छा जुगाड़ है, अपना छोरा छोरी टिक्के टिकड़ा खा सकदा हो। तीसरे आज यार ठा के झोला। कोई बात कोनी है, म्हारा घर का मामला है, आप ही सुलटा लेंगे, ठीक सै? तू अपना काम तै काम रख्या कर। सुलटना तो थमने ही पड़ेगा भाई, और हमने कोसा गूंद घुलवाणा ना है थारे। ये बात तो सही है। इस बुढ़ला ने बिघन खाने करवा दिए, बताए। कोई आदमी नहीं टपण देंदा, किमे न किमे बातें सुना के जांदे रहे। इसती बोलणा कोनी आंदा, और कमी दिखगी भाई, बात तो आप पे मारेगा, ये रांड तै बात करनी पड़ेगी। न्यू काम कोन चालै। क्यूकर? बाबू ने कह दे, तू समझा दे, ओड़ा चल्या जाएगा रोहित धोरे के धोरे। किसी उल्टी बात कहण लग रहा है, किराए पर रहवे हैं वे, और दो कमरे सारे हैं, ओड़ा अच्छा लगेगा? तो फिर माड़ा चोखा मकान देख लेंगे यार, दोनों लोग लुगाई कमाण लाग रे, पीसा का तोड़ा है। तोड़ा ए सही बे, बालक महंगे स्कूल में पढ़े, उनकी फीस पाट जा नै वाए भतेरी। तेरे के दिक्कत है इस चीज की? यो न्यू अच्छा कोन लगदा स्याणी, तू आड़े घर नै बैठी है, हमने तो बाहर भीतर भी जाणा पड़ै है। बता, तीसरे दिन यो केले ठा के नै भाज्या उरे नै, इतनी माड़ी भी शर्म कोनी आंदी के? होया करे साल 6 महीने अपनी छोरियां चक्कर मार ले। अच्छा, एक बात बता, तन्ने तकलीफ मेरा बाबू तै है, अक मेरा बाबू के ल्याए होड़े केल्यां तै? सारी उम्र काट दी, उल्टा जवाब देणा ही देणा पलट के नै, सुणनी नहीं माड़ी ही भी। अरे तन्ने भी ज्ञान होगा इतना तो, बार बार रिश्तेदार कोई अपना ही घर नै चक्कर काटी जाएगा या आपां किसे के जावांगे, तू अच्छी लगेगी तीसरे दिन झोला ठा के अपना घर नै जागी? एक बात बता। न्यूए कहाणी उरा बन रही है। बाबू हो म्हारा, ठीक सै, इसे तो हम जाम राखे हैं मेरी माँ ने, और इसे मेरे भाई हर जाम राखे हैं, चाहे म्हारे रहो और चाहे मेरा भाई हर धोरे, बात तो एक ए सै। एक बात सुन ले स्याणी, ब्याह के टाइम पे बात कोन खुली थी, अक दहेज में यो लंगवाड़ा भी उड़ै डेरा गिरेगा। इसने कह दिया अच्छी ढाल, न्यू कह आणा हो ना तो साल 6 महीने में, और नहीं तो आड़े सब किमे ठीक ठाक सै। यू आड़े चक्कर मारी जागा, फिर के बिजली नहीं पड़ेगी आड़े। मुंह संभाल के बोल ले, कहवै है लंगवाड़ा, मैं तेरी माँ ने लंगवाड़ी कहूँ तो? मेरी माँ म्हारे घर नै सै, ठीक सै, थारे गई कदे, ना मेरी भाण के गई, ना मेरी बुआ के जाके गुदड़े गेरे। तेरे सगी भाण सै ना। काके तै आगी होगी? हाँ, तो फिर काके तै आगी, कौन बड़न देगी इसने? बुआ म्हारे रही सागी, ओड़े भी जा सकै, आपके घर नै भी जा सकै है। घणी फालतू बकवास करने की जरूरत ना है, मन्ने कह ले किमे, मेरा बाबू ती नहीं कहूंगा किमे भी। एक तो आंगली दिखा के बात ना कर मेरी गेल्या। हाँ, तो तू दिखाण लाग रहा रे। हाँ, हम तो दिखावांगे, बोले। अब मैं भी दिखाऊंगी, बोल, मेरे क्या आंगली कोन्या? दिखा उरा नहीं। मारूंगी कोनी, बड़ा फालतू बकवास करी तो। आया, हारे सब के बर्दाश्त करूंगी, म्हारे घर के बारे में किमे नहीं बसा दिया होगा था। बूढ़ी गंजी टैंट वाला, शर्म कोनी आंदी बोलती होनी। अच्छा, हाँ। म्हारे खातर तो ना दिन में 200-200 रिश्ता ले आया करदे। हाँ, ये चल, चल। थे म्हारे करम। अरे मेरी माँ ने देख के धोली कबूतरी यार पटदनी पक्का कर दिया यो। न्यू बेरा कोनी इनके संस्कार तो देख लो खानदान के। बिहार की रेल की टाटा टोली थी थारी, वो तो म्हारे करम फूटने थे अरे। म्हारी तो न्यूजीलैंड की होली हो, थारे तै बढ़िया संस्कार वाली ल्यावां हमें। रहण दे, संस्कार थारे बढ़िया सै। भौंकण भौंकण की और किमी कोनी तू। मैं भौंकण की तो सूं, तू वो भी करण का कोन्या। हाँ, नितरा एक मरवा थप्पड़ है, पड़ी पड़ी नमस्ते करेगी। मेरा थप्पड़ मार नहीं सकता तू। क्यां तै? ठीक सै। अभी ले रखे हमने। कसर भी ना छोड़ राखी, थारा फ्री में काम करां सां। फ्री में तो हम ही, ओ तेरा बाप खा जाए इतने तो टिक्कड़ है, एक हफ्ते तो पहला बट्टे सरके कोनी। तो मेरा बाप का मारा क्यों रोवे सै तू? रोवे है, मन्ने बता दिए तेरे ती, रोला ही कार हो जाएगी, बात बढ़ जाएगी घणी, फिर रोओगी को आँखां में गूठे दे देंगे। सही कहने ला रहा हूँ, इतनी न्यू कह दे तू ओड़ चल जा। किते कोनी कहूँ मैं जाण की, ठीक सै, पर कह दूंगी, अब रोज ना आवैगा, और आवैगा तो चला जाया करेगा। अरे महीना का मैं इसके तो 28 दिन तो म्हारा लिकड़ै है, ये तो बस में काट एक दो दिन उन्होंने। फिर म्हारे तै प्यार करे मेरा बाबू। और प्यार है, तो हमें दो छोरी उतरी थी, और यहाँ का तमन थारा बाप आ गया, और के बेटा बेटी तै प्यार ना करदे, लेकिन हिसाब से चलना ठीक हो है। इतनी समझा दिया अच्छी ढाल, बाला को रह रहे तमी। ठीक सै, ठीक सै, घणी बकवास करने की जरूरत ना सै, कह दूंगी मेरे बाबू ने, अब तने देख कर राजी ना सै, मत आया कर इनके। बढ़िया है, एक साल को धरती गा के गेर दी, छोटे छोटे बालक भी जाणन लगे, उस बात की तो तने बड़ाई कोनी करी, और आज कह दी तो हम भूंडे हो गए। जब के बात होगी, एक बात बताऊं, थारा बाप मेरा बाप एक का बात सै, और घर बड्डा माणस तो घर का रुखाळा हो सै, तम भी बाप की ठोड़ मान्या करो। अरे बने जगह तो देखी जांदी होगी, इस जगह पे यो माणस सुथरा लगेगा कि नहीं? ये तो बता दे, 40 साल की तरह बाप का खटाई जा रखे, और अच्छी लग। थारी क्या ना छाती गा राखी सै, मेरा बाबू रोज शाम ने समोसे ले आवे, पेड़े ले आवे, गचड़ गचड़ खा जाओ तम, वे ना दिखते तमने। म्हारा खातर कोन ल्यांदा वो मूंगफली का पापड़ भी, ये ल्यावा ना जो किमे, थारा खातर ल्यावा कि औलाद खातर है, और गिट जाओ है, डकार भी कोन लेंदे जामी। डट जा, डट जा, मामा हम ना खाते, काल बेरा है, राज के बोला नैना तई। बाबू ने कह दिए, घणी मरती लिया होगा, क्यां तै घणी आग लाग रही थारे? मैं खुआऊंगा शकरकंदी इब काला तमने। उती आण तो दे इब काला गंजन है। वो तो आवेगा, ठीक है, मेरा बाबू के बारे में किमे नहीं कह देगा, और वो आड़े नहीं आओगा ना तो मैं भी जाऊंगी। ये मुर्रा सुसरे सही कहा किसे ने, चार चार आँखां आले हैं ना, ये सै निर्भाग सारे। तू अपनी शक्ल ना देखता अब। बाबू के बारे में कह, बूढ़ा हो रहा होता है, गंजा हो भी जा, तन्ने देख ले ना। करूँ थी, शर्म कोनी आंदी? बेशरम हो तो मैं मारूंगा। हाँ, मारेगा तू। भाभी, और ठीक ठाक सब? हाँ, हम तो ठीक सां, आप बताओ। हम भी खूब ठीक सां। और एक बता, मैं पहली आई जब भी चौधरी आ रहा था घर पे, और स्याणा बालक हो रहा सी, तो आप कह ना सको, अनक स्याणा बालक हो रहा सी, रोज रोज छोरी के घर आना ठीक कोन्या। जीजी, आपकी सारी बात ठीक सै, पर छोरियां बिना जी कोन लागदा इसका। के जी ना लागे, टेम टेम पे आवड़े ठीक लागे है। जीजी, मैं तो भतेरा समझाऊं सूं, फिर वे नू कह दे सैं, छोरियां बिना जी कोन लागदा, फिर मैं किस तरियां कह दूं? तो उसका भी तो घर रह्या। जी नहीं लागता तो अपनी बेटी ने 10 दिन, 5 दिन लिया जाए, महीना 20 दिन में कब। रोज उरे आणो ठीक नहीं, सब लोग उरे रोजीना के आवन लाग, आवै सै यो, बार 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 टोकी बालकां ने। ठीक सै जीजी, समझाऊंगी मैं। हाँ। ठीक सै, समझाई। चाय बना ल्याऊं आपके खातर? ना, मैं चाय ना पीऊं। ठीक सै, फिर ठंडा मंगवा दूं? ना, ठंडा भी नहीं पीऊं मैं। जब का आऊं, जब की नुए काम करण लाग रही सै, बतावेगी क्यां ती बुलाया सूं? बोलेगी के? के बोलूं? न्यू बोलूं कि सारे गांव में तेरे मेरे नाम के पर्चे छप रहे सैं? अरे बावली, चर्चे अर पर्चे तो शेरां के छप्या करे, गादड़ां ने कुण बूझ्या करे। तो दो छोरियां का बाप सै, किमे शर्म कर ले, क्यों इस बुढ़ापे में मेरा भी मुंह काला करवावे है? अच्छा, या बात तन्ने जब ना सोची जब मेरे गैल प्यार करया, इब मैं इतना बूढ़ा लगन लग गया? उस टाइम तो मैं भावनाओं में बह गई थी। सुन कोमल, तू भावना में बह गई होगी, पर मन्ने तेरे ते सच्चा प्यार करया है अर सारे गाम ने बेरा है। जब मन्ने प्यार में एक कदम आगे बढ़ा दिया ना, कट जाऊंगा, पाछे ना हटूं। के चाहो है, दूर हो जाऊं के तेरी जिंदगी ते? मैं नू कोनी चाहती कि तू मेरी जिंदगी से दूर हो जा, पर एक बात ने तू भूल रहा सै, तेरे भी एक छोरा है, उस दिन तू उड़े भी काट सके है। मैं नू ना कहती कि मेरे ते मिलना बंद कर दे, आ तेरा घर सै, पर थोड़ा सा सब्र बांध। कित जाऊं मैं? किराए के मकान में तो तू रह सै, अर शहर में वो भी जी ना लागे मेरा। मानूं इस बात ने कि तेरा जी कोन लागे, पर थोड़ा सा आना जाना तो कम कर सके है। कोमल, न्यू कह दे अक मर जा, सांस भूल जा, सांस छोड़ सकूं हूं, पर तेरे धोरै आना जाना नहीं। मैं कौन सा नू कहूं हूं कि अपना रिश्ता तोड़ दे। मेरी बात सुन, मिलना मैं भी चाहूं हूं, पर कुछ मजबूरी है अपने इस रिश्ते की, समझ थोड़ा सा। मैं तेरी ये बात कदे ना मानूं, तेरे ते एक पल भी दूर ना रह सकता मैं। मन्ने रोज रोज का कलेश मिटाना पड़ेगा। इसा के करेगा? तेरे ते कही थी ना, जब सारी तरकीब खत्म हो जाएंगी तो एक ब्रह्मास्त्र चलाऊंगा, उसका टाइम आ गया। मन्ने कोनी बेरा तू के बातां ने गोल गोल घुमाण लाग रहा है, पर इस आला काम ना कर दिए, कदे पूरे गांव में मुंह दिखाण लायक ना रहवां। तू प्यार करे ना मेरे ते, विश्वास रख, तन्ने खुश रखूंगा। अर तू नू चाह ना, तेरे ते मिलना जुलना कम कर दूं मैं, ठीक सै? पर एक वादा भी लेना चाहूं हूं, मेरे सिर पर हाथ धर। अरे सुणै के? तेरी सुणै है ना तो खा ली मैं। उन्हें कह दे, कंधा पर कस्सी धर के ले जाएगा और 2 किले जाके नाली बना देगा। मैं ना कहूं, कह ले अपने भाई ने, मेरे ते तन्नू कहेगा, कह ले भाभी अपने आदमी ने। भाई की बात कोन कर रहा मैं, वो तेरा बाप की बात कर रहा हूँ। आडे चश्मे लगा, आडे बैठक मारे लोट है। अच्छा, मेरा बाप नाली बनावेगा जब तम फसल बोइयो? के बात, आड़े गिटदा कोनी हो, एक परात बिना तो उठदा कोनी हो। हाँ तो फिर थारा बाबू खावै है, उसने भी न्यू कहो है। तुम्हारा भी काम करे रे, इब इसने कै दिन रखांगा ठाली बिठाए। तो पूरी जिंदगी काम ना बण्या करे, ये बूढ़ा हो रहा है, काम करी जागा। तो बूढ़ा रह रहा है ना, इस खातर उड़ै गोदाम बनवा दो, आड़े रहने की कोई जरूरत कोनी है। मेरा बाबू आड़े रहेगा। मैं मारूंगा। हाँ, मारेगा। कदे घणी स्याणी बन। तू रहेगा। हाँ, साला जिस दिन का है ना, उस दिन का गदर फंड मचा रखा है। क्या गदर फंड मचा दिया? रोटियां तो खावे हो, दो रोटियां इतनी भारी हो रही है। और माणस खा गई भी हो। तू कोनी खांदा रोटी? वो कौन खा? फिर काम कौन करते? दिन रात लागे रहो। मन्ने नहर पर जाना है, राजना को काम है, खेत में आदमी चाहिए है। कौन जा मेरे बाबू? यो, इसका तो इसे ताते चिमटे ला दूंगा, यो भाज्या भी कोन था होगा। ये ताते चिमटा अपनी माँ रांड के ला ले, पड़ी पड़ी वा। ये रांड रूंड तोड़ा बोलने की जरूरत कोनी है, जितना खाया जा ना उस पर अमल कर लिया करो। एक तो ये आंगली मत दिखा कर, ना काट का खा जाएंगे बुड़के गेल। एक बात तो सै भाई, म्हारा ही नाज खाओ और हमने घुड़की कर ले। थारा नाज खाओ का मतलब क्या है? और जीभ काढ रहा था, सेहरा बांध के गया जब। अरे बुआ, फिर 2 साल हो गए इन बातां तो, इब इसे रामायण ने पीटी जाई के? हाँ, तो फिर के करूँ, क्यों मेरे सर पर चढ़ना हो रहा सै? कर ले अपना काम, तेरे तो ये होगा, म्हारे घर के तेरा काम कर कर के जाएंगे के? के करे थारे घर का ना चला, खाया खाया हमारा तो। और खाया खाया, तेरी माँ का लोग करे काम ये पूरे दिन। के करे तने? के कोनी कर दी? फिर उरे गिट दी कोन तू, तने भी बुआ बनावा मैं। गिट दी ना का के मतलब है? फ्री की नौकर लाग रही हूँ, जो किसी का काम करण जाऊँ ना, 10-12 हजार रुपया कमाऊँ महीने के, 1 रुपया दे है, रोटी रोटी की मजदूर सूं। तेरी भाभी ने कितने चेक काटो था मैं, भाभी घर ना काम करती होगी, तेरी माँ रांड ने भी करया को, मर की काम करती करती। मेरी माँ तो नौकरी करे सै, मेरी भाभी नौकरी करे सै। तेरी माँ करिया कलेक्टर लगी थी नी। बैठा के रखा करा उसने। हाँ, बेरा मना जिसी बैठा के रखो, वा थारी छाती बैठी है, थारा मारा पाछा बगला आपे बैठी, वा तम कहने जुकर सोए नी। तू चल ना, अपना काम कर। हाँ। म्हारे घर के बारे में तू जकराई क्यों करे? चाहे तो इसने न्यू कह दे, अपना झोला झंडा ठा ले जाएगा। मैं और नहीं, मैं बैठा, मैं इसकी बांह पकड़ के मारूंगा गाल में बगा के ना। इतनी हिम्मत ना तेरी, जब तेरे ऊपर बैठ गया ना, तेरा गू लिकड़या होगा। और जब मन्ने साटा ठा लिया ना, तो खड़्या खड़्या भी मुत्ता गयो। कदे न्यू सोच दियो ना, यो शरीर का हुआ है, किमी कोन कहेगा। बर्दाश्त बतेरी कर ली है, लेकिन और नहीं होगी, इतना ही सही बताण ला रहा हूँ मैं। चाहे तो राजी सलामती, चाहे तो उस काम की कह दे, अने अपने घर न लेगा। बर्दाश्त मन्ने भी बहुत घणी कर ली है मेरा बाबू के बारे में, अरे मैं नहीं सुनूंगी। और डांटा का दिए रहे। लत्ते तार के ले आऊं हूँ। डट जे, तेरा भी इलाज बांधूंगा और उसका ही बांधूंगा आज। कितना टाइम हो रहा है, डांगरा पानी भी ना पियाया है और ना चाट के रखी। माँ बेरा ना कड़े चली गई। तेरी माँ का भरोसा तो है, डांगर तसाए मरेंगे भाई। के कहने का मतलब? भाई, कहने का के मतलब है? तेरी माँ और तेरा ससुरा दोनों माला घाले खड़े हैं मंदिर में। के बोलने लग रहा है? मुंह संभाल के बोल। इसका गिरेबान तो पकड़े लेगा। तेरे भीतर लम झांकी देख और म्हारी आंख्यां देख के आए, हाँ, उड़ै न जा ले, इज्जत उछलण ला रही थारी। राज, मेरे तो एक बात समझ में नहीं आंदी। इब तेरी माँ उड़ै जागी, अक तेरा ससुरा आड़े रहा करेगा। घणी खून में गर्मी नहीं लिया करे। पहले तो थारी आंख में चेरी, कई बै समझाए दोनों भाई, कोनी समझ में आई ना, ले गया ना बूढ़ी ने गेड़िया में। मेरी बात सुन, जै थारी बात झूठी पागी ना, माँ कसम, थमने खड़िया न काढूंगा डगड़े। हमने बाद में काढ लिए, वो पंडित जी बेचारा मुंह बाए बाट देखण लग रहा है। एक बार जाके उसकी भी दान दक्षिणा दे जिए, और एक आधे फेरे रह रहे हो ना, वो पूरे करवा दिए, और तला भाई ने भी ले जिए गल्ला ही। और लत्या में तो लकड़ा न सोच रहा, समझ आई उड़ी समझ में नहीं आई। आ जा, इसा मुंह क्यों कर रही है? इब तो ब्याह हो गया, राजी हो ले। माँ, की है यो सब? बाबू। थोड़ी बहुत तो शर्म कर लेते या उम्र में, और थमने तो रिश्ते नाते की सारी लाज खो दी। बाबू। शर्म का तो बीज कोनी। बाबू, कम ते कम नू तो सोच लेता कि इस घर में तेरी छोरी ब्याह राखी है। अर या के उम्र सै थारी ब्याह करण की? बेटा, प्यार ना तो रिश्ते नाते देख्या करे, अर ना उम्र। मैंने इसतै प्यार करया था, अर ब्याह कर लिया। तमने तो एतराज ना होना चाहिए इब। हाँ, हमने क्या एतराज करना है, खुशी मनावा, जमाई बन गया ना तुम्हारा। इसमें जमाई की के बात है जी, और कोई बात कोनी। बाबू, तू भी आड़े रहा करता, इब एक रिश्ता। चुप हो जा रे, मरवा रांड का ठाए कसी में करवा दिया ना से। रोया था मैं इसकी बेजड़ तो यू किस्से दिन का कोनी है। अरे मारे टुकड़े खा के ना, मारे घर में तू। जिस थाली में खाया उसमें छेद कर दिया। तो इसमें मेरे बाबू के एकले की गलती ना है, थारी माँ ने भी तो ब्याह करया है। और थोड़ी तमीज से बोलो। भाई, भाई, मेरी बात सुन, बात सुन। क्यों तमाशे कर रहा है? जो कर लिया, वो कर लिया ने, हैं? ये ना तो शर्म आई कोनी ससुरा ने। बेटा, घणा आंगा दिखाने की जरूरत ना से। तेरी माँ भी राजी थी, इस तै बूझ या के चाहवै थी। और मैं नू चाहूँ थी कि मेरा इनके गेली ब्याह हो जावे। क्यों, म्हारी कोई जिंदगी कोन्या? अगर म्हारे में बुढ़ापा आ गया तो म्हारी गलती से। अरे सारी उम्र तो मैंने थारे खातर काट दी। तेरे बाप ने मरे ने कै साल हो लिए, थम ना सक बूझी मने के चाहिए के ना चाहिए। दो टुक फेंक दिए, खा लो रोटी। तो माँ, तू के चाहवै है? इस उम्र में हम तेरी शेष हो जावां? बस, थारे रिश्ते नाते थमने मुबारक हो। मन्ने अपनी दूसरी जिंदगी बसा ली और मैं इन्ने गेली रहूंगी। एक बात बताऊं के? मेरी आंख्यां आगे चली जा, नहीं तो ना जान तै मार दूंगा भाई मैं। सुन रे छोरे, थारी माँ थी या, ये मेरी घरआली सै, लेके जाऊं हूँ अर कोई रोक के दिखा दियो। चल। घटिया खानदान के तू, म्हारे स्यामी बोलण की हिम्मत राखै है, डब्बा ने फोड़ दूंगा। थोड़ी आप ढंग से बोल लो, उसे खानदान में तो हम भी हैं। के हो फिर तमे? जिस दिन इस ढूंढो पड़ी थी ना, उसे दिन बारह बाट हो गए थे म्हारे तो। मेरी बेबे ना बोले, मैं बताऊं। घटिया खानदान थारा। घटिया खानदान तो उनका होया करे जिनकी छोरी भाजै, और थारी तो माँ भाज रही सै। थारे तै घटिया कौन है उसके? भाई, रहण दे, जब अपना खोटा सिक्का हो ना, तो के कह सकां? एक काम करो, बैग ठाओ अर इस ढूंढ तै बाहर। हम क्यों जावें? गई तो थारी माँ भी है, थमने काढ्या तो घट है, थम भी जाओ बैग ठा के। हाँ, मेरी बेबे कानी ना जा कर, अपनी माँ रांड ना कहवे। तो घर ना बड़ जिए, तो घर ना बड़ जिए, जे तेरे टखणे नहीं काटे ना आज, तो हम भी अपने माँ बाप की औलाद नहीं। फिर इनते कह दो ना, अपनी माँ का छो म्हारे पे क्यों उतारे? म्हारा भी इतना दुख है, म्हारा भी तो बाप गया है। अरे वो साला इतने लंबे लंबे केड़े ले आया था, इसे काम खातर ले आया था क्या? तेरी याद आ।